तका हाल बा भाई लोग। आज हम आप सभी के बीच कोनो जिला या क्षेत्र के बारे में बात करे वाला ना ही है। अब आप सभी के मन में ये बात जरूर आवत हुई कि फिर हम बात कोने चीज पर करे वाला है। तब भाई लोग आज हम एक ऐसा शख्स के बारे में बात करे वाला है जे अपने मेहनत के बदौलत पूरे सोशल मीडिया पर छा गईल बाटे। जी हाँ, हम एक ऐसा यूट्यूबर के बारे में बात करे वाला है जे 0 से 1 मिलियन के सफर कुछ ही महीनों में पूरा कर लिया है। इनकर नाम विष्णु राज और मालती चौहान बा। ये दोनों जनी आज अपने मेहनत से गांव घर और अपने भोजपुरी माटी के नाम रोशन कर रहा बाटे। दोस्तों, इनकर घर संत कबीर नगर के एक छोटे से गांव काली जगदीशपुर में पड़ाला। यूट्यूबर विष्णु राज के पारिवारिक जीवन और घर के स्थिति खराब होए के कारण ई अपन पढ़ाई बिच्चे में ही छोड़ दिया। फिर ओकरे बाद घर के खर्चा चलावे खातिर अपने ही गांव में कुछ छोट मोट काम करत रहले और इनके लगे एक मोटर ठेला भी बा जेके चला के अपने और अपने परिवार के पालन पोषण करत रहले। इनकर जिंदगी में समस्या बहुत ही ज्यादा रहल। तब भाई लोग वो कहल जाला ने कि समय हमेशा एक जैसा नहीं रहला। काम कैले के साथ साथ ई वीगो वीडियो पर कॉमेडी भी बनावत रहले। इनकर वीगो पर लगभग 60 से 80 हजार फॉलोवर जुड़ गए रहले। फिर बादे में विष्णु राज अपने दर्शक के मनोरंजन करे खातिर यूट्यूब पर पहला चैनल 27 मार्च 2018 के अपने हित यार के साथ शुरू कैले। शुरुआत में ई अपने यूट्यूब चैनल पर कॉमेडी और फनी वीडियो बना के अपलोड करते रहले और एकरे अलावा कुछ दिन वे गांव के शो में जोकर बन के नौटंकी प्रोग्राम करत रहले। काहे कि इनमें लोगन के हंसावे के प्रतिभा बखूबी रहल। शुरुआत में तो ऐसा परिस्थिति रहल भाई लोग कि उनके आसपास रहे वाले लोग ये सब देखकर उनकर मजाक और पागल तक कही देते रहले। लेकिन विष्णु राज में कुछ अलग करे के जज्बा रहल। ई शुरू से ही सोच ले रहले कि हमके कुछ अलग कई के दिखावे के बा और हमके भीड़ के हिस्सा ना ही बने के बा। लगभग 1 से 1.5 साल यूट्यूब पर मेहनत करे के बाद इनके चैनल पर मात्र 5 से 6 हजार सब्सक्राइबर ही जुड़ पाइले। दुख के बात ई बा भाई लोग कि विष्णु राज के बियाह तय भइल रहल। तब कुछ ही दिन बाद विष्णु राज की माता और इनकर धर्म पत्नी की माता दोनों जनी के देहांत हो गई। बादे में समस्या ई बात के रहल कि अब इनके घर में केहू भी खाना बनाए वाला ना ही रहल और आर्थिक स्थिति कमजोर भइले के कारण इनके मंदिर में ही बियाह करे के पड़ल। 22 फरवरी 2021 के इनकर बियाह तमेश्वरनाथ मंदिर में भइल रहल, जौन खलीलाबाद से 8 किलोमीटर की दूरी पर पड़ेला। बियाह भइले के बाद विष्णु राज एक नया चैनल के शुरुआत कैले जेकर नाम विष्णु राज फन बा। ओकरे बाद विष्णु राज एक वीडियो बनौले जेमे एक मेला में ई अपने मेहरारू साथे झूला झूलत रहले और उ वीडियो के ई अपने नया चैनल में अपलोड कर दिया। उ वीडियो बहुत ही ज्यादा वायरल भइल रहल और विष्णु राज मजाक में ही उ वीडियो के बनौले रहले। उ बिल्कुल भी नहीं सोचले रहले कि इनकर ई वीडियो वायरल भी हुई। अच्छा रिस्पांस मिलने के बाद विष्णु राज लगातार मेहनत करके मात्र 10 से 15 दिन में ही चैनल के मोनेटाइज करा दिए। तो दोस्तों, आप सभी सोचिए कि कई लोग के चैनल मोनेटाइज कैले में सालों साल लग जाला, लेकिन विष्णु राज ने अपने मेहनत और दर्शक के मनोरंजन खातिर कोनो कसर ना ही छोड़ले, जेकरे बदौलत आज ई 1 मिलियन के सफर भी पूरा कर दिले। तो दोस्तों, हम आप सभी के बता दे कि ई वीडियो बनावे खातिर इनके लगे ना तो कोनो अच्छा कैमरा रहल और ना ही कोनो बढ़िया माइक रहल, लेकिन फिर भी वे वीडियो बनावत रहले और लोगन के इनकर वीडियो तब भी पसंद आवत रहल। ई अपने देसी स्टाइल में मेहनत करके 4 महीना में ही सफलता की सीढ़ी पर चढ़ गए, जो कि बहुत लोगन के सपना रहला। एक इंटरव्यू में केहू विष्णु राज से पूछले रहल कि आप यूट्यूब के लिए क्या कर सकते हो। तब विष्णु राज के जवाब रहल कि हम यूट्यूब के खातिर कुछ कर सकीला। अब आप खुद सोची भाई लोग, पहले विष्णु राज दिन के 200 से 300 रुपया कमात रहले और आज उ यूट्यूब के जरिए महीना के अच्छा खासा रुपया कमा रहल बाटे, जैसे उ अपन अधूरा सपना के पूरा करेले। दोस्तों, वो कहावत ता आप सभी जरूर सुन ले हो कब कि हर सफल आदमी के पीछे एक औरत का हाथ होता है और ई बात के विष्णु राज सच साबित कर दिले। इनकर मेहरारू विष्णु राज के कदम कदम पर साथ दिहलिन और उन्हीं के बदौलत आज विष्णु राज अपने क्षेत्र के सुपरस्टार बनकर उभरले। एकरे अलावा विष्णु राज के 2 और चैनल बा और वे अन्य यूट्यूब चैनल खातिर काम भी करेले, जेमे उ अपने मेहरारू साथे भोजपुरी गाना बनावेले। तो दोस्तों, ई रहल विष्णु राज के सफलता की कहानी। अगर आप सभी के ई वीडियो पसंद आयल तो नीचे कमेंट बॉक्स में जरूर बताइए और वीडियो के लाइक शेयर और सब्सक्राइब करल मत भूलिए। जल्द मिलत ही एक नया वीडियो के साथ।